सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। अथिन मगहिया खबर में सुनते देश दुनिया के खबर। संसद सत्र 31 जनवरी से चालू होत, 1 फरवरी के पेश होत केंद्रीय बजट। जलपाईगुड़ी रेल हादसा पर रेल मंत्री अश्विनी वैष्णव कहलका कि रेल के इंजन में खराबी है। उत्तर प्रदेश में 2 गो मंत्री और 5 गो भाजपा विधायक आखिरकार सपा में शामिल हो गए। बिहार राज्य में पिछलका 24 घंटा में भेटैला 6,541 संक्रमित। बिहार में शिक्षक बहाली लेल काउंसलिंग 17 तारीख से 28 तारीख तक कैल जाए। न रहलन वरिष्ठ पत्रकार कमल खान, ई एनडीटीवी में काम कर रहा। बीरपुर स्थित एसएसबी कैंप में बिजली के चपेट में आवे से एसएसबी के 3 गो जवान के मौत हो गए, तब 9 गो जवान घायल हो गए। ब्रिटेन में जॉनसन के कुर्सी पर खतरा मंडरा रहा है। ऐसा अनुमान लगावल जा रहा है कि इंग्लैंड के अगला प्रधानमंत्री सुनक बन सका है। चीन वियतनामी सैनिक के साथे कैलक गलवान जैसन हरकत, चीनी सैनिक फेंकलन पत्थर। फेडरल गवर्नर बनलन पहिल अश्वेत महिला लीजा कुक। पाकिस्तानी प्रधानमंत्री और रक्षा मंत्री के बीच अपने में तू तू मैं हो गलक। दुबई हवाई अड्डा पर 2 गो विमान टकराए से बाल बाल बच गए। पर्वत पुरुष दशरथ मांझी के मनावल गए जयंती। गया सेंट्रीय जेल में नया बैरक बनावे के पहल शुरू कर दिलक। एकरा में कैदी के संख्या ज्यादा होए। डोभी चेक पोस्ट पर धरायल 10,628 बोतल दारू, एगो धंधेबाज के भी पुलिस गिरफ्तार कैलक। परैया के सर्वोदय नगर में लइकन और मेहरारू सभे मिलके कैलन दारू भट्टी के ध्वस्त। बिमलेंदु चैतन्य के बनावल गए गया जिला फोटोग्राफर एसोसिएशन के अध्यक्ष। और अब कुछ खेल के समाचार। तीसर का टेस्ट में दक्षिण अफ्रीका भारत के 7 विकेट से हरौलक और 2-1 से सीरीज पर कब्जा जमा लेलक। ऑस्ट्रेलियाई ओपन से पहले जोकोविच के वीजा फिर से रद्द कर दिया गया। इंडियन ओपन बैडमिंटन के सेमीफाइनल में पहुंचलन पीवी सिंधु। आयरलैंड वेस्ट इंडीज के एक दिवसीय मैच में 5 विकेट से हरौलक। जहां तक मौसम के सवाल है, पारा गिरे से कनकनी अभियो बरकरार है। मौसम विभाग एगो और सूचना दिलका है कि 1901 के बाद 5वां सबला गर्म साल रहल सन 2021। ठंडा से बचते, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते और जब उम्र 15 बच्चर से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेते। चले चले एक बार फिर से अपने सभे के बुलेटिन काका के राम राम।